नमस्कार दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं, ऑल सेलेक्ट करें, हमारी सभी वीडियो सबसे पहले देखने के लिए। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। पुरखा टीवी न्यूज चैनल में आप मन के स्वागत हे। तो छत्तीसगढ़ से बड़ी खबर निकल के आवत हे कि एक सुरा ह आदमी के एक्सीडेंट कर दे हे। फिलहाल आदमी के तबीयत तो ठीक हे, लेकिन बेचारा बेकसूर 10 हजार चांटी अउ 12 हजार माछी के मौत हो गे हे। एमन ला पोस्टमार्टम बर चीरघर भेजे गे हे। आगे खबर जाने बर हमन के संग में बने रहो। मैं हूँ अमर चुमके लाल दांती बोर के, अउ मोर संग हे संवाददाता मंदोदरी के डंका जी। ये आगू में तो मत मारो दाई। भड़वा भुला गे आज मोर हैप्पी बर्थडे हे तेला। हैप्पी बर्थडे टू you more darling, मोर जान। जानत रहे हो तोर आज हैप्पी बर्थडे करके, ओखरे बाके तोर बर मैं गैस सिलेंडर के तोर बर गिफ्ट आने हूँ। मोर को चाहिए पान। ले तोर बर चाय बना देत हँव भाई। आगे खबर जानकारी लेहे बर हमन संग में बने रहो। हाय सुनत हा, चाय में दूध डाल दो। डाल दे। तो संवाददाता। नून डाल दो। डाल दे। संवाददाता। मसाला मिर्चा डाल दो। महू ल डाल दो, मैं चटनी कस पीस दे, गुड़म दे। भाग रे भागवा। भाग कुत्ते चल। तो संगवारी हो, हमन के बात ल ध्यान मत दहा, डौकी डौका में लड़ाई झंझट तो होते रहथे। जी, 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 जी। तो संवाददाता, उहाँ का हाल चाल हे? जी, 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 जी। अरे का हाल हे तेला बता। अच्छा, इहाँ के? इहाँ के तो बांस के पान मन हालत हवे। अरे आदमी मन के का हालत तेला बता, बोल। आदमी मन के? आदमी मन के तो गोड़ हाथ हालत हवे। तो सीखते। दे तो साला। अरे वो आदमी एक्सीडेंट होए हे, तेखर हाल चाल पूछे बर तोला भेजे हँव। जा बता बे जल्दी। आदमी के? एक झन बबा ह दिखत हे काय? हाँ त बबा, वो सुरा एक्सीडेंट करे रहिस ते तहीच हस का गा? हाँ, मैं तो हरे बेटा, मैं हरे, मैं हरे। त तोर नाम का ना हे गा बबा गा? गांव भर के सब मन तो मोला खोलबहरा कथे गा। हाँ, त बबा तोर के ठा लइका हे गा? मैं ना दू ठा लइका हावे, एक ठा ही दे खेलत हावे, एक ठा किंदरे गे हे। तोर शादी होइस हे बबा? साला गांजा पी के आय का रे। अरे यार, कैसे आदमी से पाला पड़ गे? अरे जे चीज पूछे बर गे, तेला पूछ रे। फालतू कहीं के। ते हादसा कब अउ कतक जहां होइस, कतक समय होइस? कल एतवार रहिस ना, मस्त खाना खा के मैं तरिया डहार जात रहें, लोटा ल धर के। ओही समय में सुरा ह 240 के स्पीड में गाड़ी चलात कुदात रहिस हवय, अउ मोला ठोक के भाग गे साले हरे। अच्छा, मोला चुतिया बना, सुरा मन कभू काय गाड़ी चलाथे? एतवार के सुरा मन के बाइक रेस रथे रे, त हमर गांव में तो सुरा मन गाड़ी चलाथे। तोर घर में रमन सरकार के सेप्टिक नहीं हे, जो ते लॉकडाउन में एतवार के मरे बर गे हस उहाँ। यार, मर गे साला के दुख में। लगथे एकरे से दू चार ठो रिपोर्टर पा जाते ना, तो मोर चैनल के तो खारिज कर देते जैसे लागत। तो मित्र मन, बहुत ही कठिनाई और बहुत ही घमासान मार पिटान के बाद ये खबर ह पता चलिस हे कि वहाँ सही में सुरा मन के बाइक रेस होथे और वो ओकर बहरा बबा ह घलक गलती से आगे रहिस हे और एक्सीडेंट तो घलक गलती से होगे रहिस हे। एकरे पाके सरकार ह दुनों झन मन ला 5-5 लात मारे के घोषणा कर दे। वाह, अरे बड़ा है न्यूज चैनल वाले। पब्लिक के आगू में तो मत मारो दाई। ये घर के बर्तन भाड़ा कपड़ा वाला कोन मांजही? मैं मांज। वही छे धो हो, वही छे मांज हो। त कतक जान मांजबे? आज की पौर पर जान। अभी चीज मांज, अभी चीज मांज। 10 मिनट के अंदर मोर काम हो जाना चाहिए, नहीं तो तोर कुटी कुटी करके मैं छका दूँ। बड़ा है। हाँ, हो जाता है। ठीक है, 10 मिनट के अंदर काम हो जाना चाहिए, समझे? ये डौकी के रहे के साल साल हम मर जाना साल। बड़ मार दे। फेर कुछु कहे का मोला? जय जोहार संगवारी हो, तो कैसे हो आप लोग? उतना खास तो वीडियो नहीं बन पाए, बस जतर कतर बन पाए हवय। तो कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बता संगवारी हो। अगर थोड़ा सा अच्छी लगिस होही तो लाइक कर दहा, सब्सक्राइब जरूर कर दहा। और सब्सक्राइब करे के एक ठो फायदा है, मैं जब भी वीडियो डालिहा नोटिफिकेशन टुंग ले आप मन ला मिल जाही। तो धन्यवाद।